जेमिति भल पाइबा मते शिखेलु बोलिबा शिखेई दे तोरण खाऊची भूली जीवी ताते हो जेते मुझुरुची सेते मु मरुची जीवन रु मारी दे देखा हब नाही आउ तो साथे काहा कथा शुणी मते करी देलु एते पर देखिबा को मो मुह इच्छा आउ नाही तोर जळुची मु लागुची लो तते मजा पूजा तुम छातीर कली